नाजरीन हैदराबाद शहर में तफ़री खोट सबबि शहरनि दरिया जे सुकियलु पेट खे पिकनिक सिॼु हेठि संदसि सुहिणो ओलड़ो साम्हूं कोटड़ी हेॾां हैदराबाद ऐं है उन्हनि सभिनी विच में हिकु दिलि ॾुखोईंदड़ सूरत आल ऐं कुझु दिलि ॾुभाईंदड़ मंज़रु ॿिनि शहरनि जे विच में शहरनि ॻोल्हे लदो आहे हिकु तफ़रीही माग उहा जाए जितां दरिया वहंदो हो पर अजक इतने रगो संदस याद वसन थूं हि दरिया जो सुकल पेट ी दिल झुरी पवे थी पर शाम जो ही पहर धी कुछ घड़ीन लाई मन के आत भी मिली पवे थी पुराने गिदू बंदर हैदराबाद ई कोटली के विच में सिंधु के सुकल पेट अंदर शाम थींद केत ही शहरी तफरी वजन पोची हैदराबाद में को तफरी माग बना अल मंजर भी परे आ है पोइ शहर जे वेझो हिन माघ मथां कोटड़ी पुल ऐं परियां लहंदड़ सिॼ हेठां ॿेड़ियूं बि आहिनि पासे खां वणंदड़ वणकार ऐं कुझु अञा पखी बि आहिनि शहरनि खे अञा छा खपे शाम जो पंजे बजे माना सुठो मंज़रु आहे हर को माण्हू ईंदो आहे घुमण फिरणु को वाक ते ईंदो आहे को छा हर को शाम जो ई मज़ो वठणु ईंदो आहे ॾाढो मज़ो थो अचे असां घुमण में असीं हिते ईंदा आहियूं रोज़ शाम जे टाइम

तफ़री जाम माहौल ऐं सुहिणा नज़ारा अखियुनि ते पर ही तफ़री माग न आहे ही दरिया जो पेट आहे ॾाढी हार्ट पीरिसिंग सिचुएशन आहे माना दिलि वॾींदड़ु सिचुएशन आहे तव्हां पाण ॾिसो पिया तव्हां पाण ॾिसो पिया त इहा कहिड़ी हालत आहे हीअ तव्हां शायदि मूंखे मथे मंज़रु ॾेखारे रहिया हूंदा तव्हां बेकग्राउंड में पर हेठि तव्हां जेका इहा बेरिन लैंड ॾिसो पिया इहा तमामु जेको आहे सो, सो दिलि रब पाक खां दुआ आहे त सिंधू ॿीहर तारो तार वहे घुमण लाइ ॿियूं जायूं खोड़ सिंध खे महिराण जूं मौजूं घुरजनि तफ़री माग ॿिया बि मिली पवंदा कैमरामैन यासिर कुराई सां गॾु इरफ़ान अली बुॻियो आवाज़ न्यूज़ हैदराबाद